ॐ अखण्डलमण्डलाकारं व्याप्तजनं चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुर्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। गुरुब्रह्मा गुरुविष्णु गुरुदेवो महेश्वर गुरुदेवो परं ब्रह्म तस्मै श्रीगुरुवे नमः। पीता सर्व पीता धर्म पीता हि परम तप पीतोई पीतिमापन्ने प्रियन्ते सर्वदेवता माता जननी धरती दयाद् हृदय सती देवी भो रमणी श्रेष्ठा निर्देश सर्वदुःखहरा ओं शांति रूपं क्षमा रूपं स्नेह रूपं शुभंकरीं साक्षात् भगवती देवी मातृत्वं नमः। ओं कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने प्रणत क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः। हे कृष्ण करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांतो राधा कांतो नमोस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वेशभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये। नारायण नमस्कृतं नरस्य नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये। ॐ पार्थाय प्रतिपदितं भगवता नारायण शरणं व्यासेन ग्रथितं पुराणमुनिना मध्ये महाभारतम् अद्वैतामृतवर्षिणीं भगवती माष्टदासिनीं अम्ब तमनुसन्धामि भगवते गीते भवदेशिनीं। ब्रह्मस्तत्ते व्यास विशालबुद्धि फुल्लरविन्दपत्र नेत्र जेन तया भारत तैल पूर्ण प्रज्वलित ज्ञानमय प्रदीप प्रपन्न परिजाताय तोत्र वैत्र कपानाय ज्ञान मुद्राय कृष्णाय गीता मित्र दुहे नमः। वसुदेव सुतं देवं कंसचानूरमर्दनं देवकी परमानन्दं कृष्णं वन्दे जगद्गुरुं। भीष्म द्रोणतटा जयद्रथ जलगान्धर नीलतपला शल्यग्रहव्रती कृपेण वहनी कर्णेन बेलाकुला अश्वत्थामा विकर्ण घोर मकरा दुर्योधनावर्तिनी शर्तिना खलु पाण्डवोरननदो कैवत्यको केशव पायासज्ज सरोजमलं गीतात्वगन्धकटं नानाख्याने ककेश्वरं हरिकथा सम्बोधनावोदितं लोके सज्जनपदोरहरह पेपियं मानं मुदा भूयाद भारत पंकजं कलिमल प्रबद्धं श्रीना श्रेयसे मूकं करोति वाचालं पंगुलं गतगिरिं यत्कृपा तमहं वन्दे परमानन्दे माधवम्। उपस्थित सकल साधुगुरु वैष्णवेर चरणे आमार शतकोटी प्रणाम। श्रीमद् भागवत गीता पाठेर उच्चारणे यदि भूल की हये थाके निज सन्तान भाई बंधु मन करे क्षमा करे देবেন। जय जय श्रीमद् भागवत गीता भागवते प्रेमानंदे हरि हरि बोलो बोल हरि। जय जय श्री राधा कृष्ण प्रेमानंदे हरि हरि बोलो बोल हरि। भागवत गीता अध्याय 1 श्लोक 40। कुल क्षये प्रणश्यन्ति कुल धर्मा सनातना धर्मे नष्टे कुलं कृष्ण धर्म मोह विभवत्युत। कुल क्षय हले चिरंतर जे कुल धर्म ता नष्ट हये जाए एवं धर्म नाश हले तादेर समस्त कुल के अधर्म ग्रास करे। कुल नाश हले अधर्म जारा बाकी जारा बेঁচে থাকবে তাদের अधर्म ग्रास करे नेবে। व्याख्या कुल क्षयेर प्रसन्न प्रणशन्ति कुल धर्मा सनातना। युद्ध जखन हय तखन ताते कुले वंश क्षय हय। যখন থেকে এই কুল শুরু হয়েছে তখন থেকে কুলের ধর্ম অর্থাৎ পবিত্র কর্মের পরস্পরা পবিত্র রীতিনীতি মর্যাদা ইত্যাদি পরস্পরা ক্রমে চলে আসছে। কিন্তু যখন কুল ক্ষয় হয় তখন
সর্বদা কুলের সঙ্গে যে ধর্ম থাকে তা নষ্ট হয়ে যায়। অর্থাৎ জন্মগ্রহণের সময়, উপনয়নের সময়, বিবাহের সময়, মৃত্যুর সময় এবং মৃত্যুর পরে যে সমস্ত আচার আচরণ পালন করা হয় সেগুলি জীবিত এবং মৃত মানুষদের জন্য ইহলোক এবং পরলোকে কল্যাণকারক, সেগুলি সব নষ্ট হয়ে যায়। কারণ কুলই যখন নষ্ট হয় তখন কুলকে আশ্রয় করে থাকে যে ধর্ম, তা আর আশ্রয়ে টিকে থাকে। ধর্ম তা কার আশ্রয়ে টিকে থাকবে যদি কুল নষ্ট হয়ে যায়? ধর্মে নষ্টে কুলং কুষ্ণ ধর্মমোহ ভিব। যখন কুলের পবিত্র মর্যাদা, পবিত্র আচরণ নষ্ট হয় তখন ধর্ম পালন না করা এবং ধর্মের বিপরীত কাজ করা, অর্থাৎ যা করণীয় তা না করা এবং যা অনুচিত তা করা, এরূপ অধর্ম সমস্ত কুলকে গ্রাস করে, অর্থাৎ সমস্ত কুলের অধর্ম ভরে যায়। এখন এখানে প্রশ্ন হতে পারে যে যখন কুল নষ্ট হয় যাবে, কুল বলে যখন আর কিছু থাকবে না, অধর্ম তখন কাকে গ্রাস করবে? এর উত্তর হচ্ছে এই যে যুদ্ধ করার উপযুক্ত পুরুষগণ তো যুদ্ধে নিহত হন, কিন্তু যারা যুদ্ধ করার উপযুক্ত নয় এরূপ বালক এবং নারীগণ বেঁচে থাকে, তাদের অধর্ম গ্রাস করে। কারণ যুদ্ধে যখন শস্ত্র ব্যবহারকারী শাস্ত্রজ্ঞ ব্যবহার হারা দিতে পটু ব্যক্তিগণ নিহত হন, তখন অবশিষ্ট জীবিত ব্যক্তিগণকে সুশাসন করার এবং সুশিক্ষা দেবার কেউ থাকবেন না। তাই মর্যাদা রক্ষার এবং ব্যবহারিক জ্ঞান না থাকায় তারা যেমন খুশি আচরণ করতে থাকে, অর্থাৎ উপযুক্ত কর্ম না করে অনুপযুক্ত কাজ করতে থাকে, তাতেই অধর্ম প্রসারিত হয়। শ্রীমদ্ ভাগবত গীতার মাহাত্ম্য। ওম গঙ্গা গীতা চ সাবিত্রী সীতা সত্যা প্রতিব্রতা ব্রহ্মবলী ব্রহ্মবিদ্যা ত্রিসন্ধ্যা মুক্তি গাহিনী অর্ধমাত্রা চিতানন্দা ভগবতী ভ্রান্তি নাশিনী বৃদত্তয়ী পরমানন্দা তথার্থ জ্ঞান মঞ্জুরি এতেত্তানি জপনিত্যং নরনিশ্বর মানস জ্ঞান সিদ্ধি লবনিত্যং তদন্তে পরম পদম। হরে কৃষ্ণ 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 হরে হরে, হরে রাম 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 হরে হরে। জয় জয় শ্রীমদ্ ভাগবত গীতা ভাগবত প্রেমানন্দে হরি হরি বলো হরি। জয় জয় শ্রী রাধা কৃষ্ণ প্রেমানন্দে হরি হরি বলো হরি।